हेलो संगी बगर, होरमारिन जोहार। इन्ना एम पिंजका एरोत, पिंजका मने संज्ञा, संज्ञा एरोत। गुचा तबे शुरू नन्दत। एकअम मुद आलस, आली आलो अरा अड्डा गही मेन्ना पिंजका बानर। यानी कि किसी खास व्यक्ति या वस्तु या स्थान के नाम या विचार या भाव का बोध कराते हैं, उन्हें हम संज्ञा कहते हैं। और एक मतलब जैसे में कार्तिक बाबू परता, टोड़ंग खाड़ा, खोसरा, राँची, पटना, पच्चो, पचगी, घोड़ो, घोड़ो। जैसे में कि कार्तिक बाबू परता, टोड़ंग खाड़, खोसरा, राँची, पटना, पच्चो, पचगी, घोड़ा, यानी कि कार्तिक बाबू का वो, फिर परता मतलब कि पर्वत, टोड़ंग खाड़ मतलब नदी वगैरह, खोसरा, राँची, पटना, पच्चो मतलब बूढ़ी, बूढ़ा, घोड़ो। पिंजका गही पाँचे गोटांग डाड़ा मनी, यानी कि संज्ञा के पांच भेद होते हैं। पहला नामे पिंजका, जिसे हम व्यक्तिवाचक संज्ञा कहते हैं, और दूसरा गेरा पिंजका, जिसे जातिवाचक संज्ञा कहते हैं, गोट पिंजका, समूहवाचक संज्ञा कहते हैं, दरब पिंजका, द्रव्यवाचक संज्ञा, मनगुन पिंजका, भाववाचक संज्ञा। कुँड़ुख़ में हम इस व्यक्तिवाचक संज्ञा को नामे पिंजका कहते हैं, जातिवाचक संज्ञा को गेरा पिंजका, और समूहवाचक संज्ञा को गोट पिंजका, द्रव्यवाचक संज्ञा को दरब पिंजका, और भाववाचक संज्ञा को मनगुन पिंजका। यानी कि कुँड़ुख़ में संज्ञा को पिंजका कहते हैं। आइए तब हम बारी बारी से इन्हें, गुचा तब इदिन ओन्टा ओन्टा एरदम, बारी बारी ती एरदम। पहला नामे पिंजका एरदत, यानी कि व्यक्तिवाचक संज्ञा। एक पिंजका ती एकअम मुद मलता ओन्टा एकला आलो गही पत्त नू अख़तारई आदिन नामे पिंजका बानर। जैसे में, जिस संज्ञा से किसी विशेष अथवा एक ही वस्तु की जानकारी हो, उसे व्यक्तिवाचक संज्ञा कहते हैं। यानी कि जैसे कि किसी विशेष अथवा एक ही वस्तु का जानकारी हो और एक ही वस्तु से उस वस्तु की जानकारी हो, अथवा जैसे कि मतलब संज्ञा के किसी विशेष अथवा एक ही वस्तु की जानकारी हो, उसे संज्ञा कहते हैं। जैसे जतरा, टाना भगत, बीर बुधु भगत, कार्तिक उराँव, बिरसा मुंडा, शंखाड़, गंगा फंसी टुंगरी, सिलागामी टुंगरी, मुर्तो परता, नेतरहाट परता, ई सब एम्है मंजा केरा। इदिन बानर नामे पिंजका, यानी कि व्यक्तिवाचक संज्ञा। दूसरा एरदत, गेरा पिंजका, गेरा पिंजका जातिवाचक संज्ञा। एका नामे ती आ मइदका गही ढेर आलो अख़तारई या एका पिंजका ती ढेर बग्गे आलो गही पत्त अख़तारई आदिन गेरा पिंजका बानर। जैसे जिस नाम से उस प्रकार की बहुत सी वस्तुओं का बोध हो, उसे जातिवाचक संज्ञा कहते हैं। एकासे ख़द्दर, परता, आलर, पेल्लर, मेतर, मन, अल्ला, अड्डो, मनखा, खाड़, ओड़ा, पूंप, एड़ा, भीड़ी। तीसरा देखते हैं, तीसरा एरदत, गोट पिंजका। गोट पिंजका समूहवाचक संज्ञा। एका पिंजका ती एकअम गोट अख़तारई आदिन गोट पिंजका बानर। जैसे कि इसका मतलब जैसे जिस संज्ञा से किसी समूह का बोध हो, उसे समूहवाचक संज्ञा कहते हैं। एकासे मतलब जैसे जतरा, पेठ, बैसकी, फौद, बस बखेरे, बारात, जुलूस, खंजपा, झोपा। पेठ मतलब बाजार होता है। चौथा, दरब पिंजका। दरब पिंजका मतलब द्रव्यवाचक संज्ञा। एक पिंजका ती दरब बाओ आलोन अख़तारई आदिन दरब पिंजका बानर। मतलब जिस संज्ञा से द्रव्य पदार्थ की जानकारी हो, उसे द्रव्यवाचक संज्ञा कहते हैं। एकासे का सोना, रूपा, इसुंग, दुधी, अम्म, बेक, चीनी, घिउ। जैसे सोना, रूपा, इसुंग मतलब तेल, दुधी, अम्म, पानी, बेक यानी नमक, चीनी, घिउ, जिसे नापा तोला जाता है, उसे हम द्रव्य पिंजका कहते हैं या द्रव्यवाचक संज्ञा। पाँचवा, मनगुन पिंजका। मनगुन पिंजका मतलब भाववाचक संज्ञा। एका पिंजका बक ती एकअम जिया आबो आलो मलता बेगर जिया आबो आलो गही गुन अख़तारई आदिन मनगुन पिंजका बानर। मतलब जिस संज्ञा शब्द से सजीव अथवा निर्जीव का गुण जाना जाता है, उसे भाववाचक संज्ञा कहते हैं। एकासे का नड़ी, कीड़ा, मेच्छा, अरगना, नलख, घोड़, घोंख, ओनका, एम्बा, लूर, अलखना, खुसमारना, चोन्हा, यानी कि प्रेम। जैसे में बुखार हो गया किसी का, वो कहीं भी काम वाम करना, खोखना, ओकना, एम्बा मतलब स्वाद के बारे में, लूर मतलब समझना, इसकी प्रेम हो या फिर बुखार वगैरह, जैसे यही सब आता है मनगुन पिंजका, यानी कि भाववाचक, जो भाव से होता है। तो चलिए, अब हम मतलब पिंजका के बारे में जान लिया। अब हम इसका MCQ मतलब वस्तुनिष्ठ प्रश्न देखते हैं। पहला, पिंजका गही एवंदा डाड़ा मनी? पिंजका गही एवंदा डाड़ा मनी? तेंगा। A नाख, B पंचे, C सोय, D सय। तो पिंजका गही एवंदा डाड़ा मनी? पंचे। पंचे डाड़ा मनी। एन्देर एन्देर? तेंगा, नामे पिंजका, 11 पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका और अनगुन पिंजका। इदिन आंगे एम्है उतारा B मनो कालो, पंचे। बुधु भगत, दूसरा क्वेश्चन नंबर दूसरा। बुधु भगत एका पिंजका हिकी तेंगा, मतलब बुधु भगत एका पिंजका हिकी। A 11 पिंजका, B गोट पिंजका, C नामे पिंजका, D दरब पिंजका। तो एम्है सही उतारा रई C नामे पिंजका। क्वेश्चन नंबर तीसरा, जतरा टाना भगत एका पिंजका तली तेंगा। जतरा भगत टाना एका पिंजका तली। A 11 पिंजका, B नामे पिंजका, C गोट पिंजका, D दरब पिंजका। एम्है सही उतारा मना कालो A 11 पिंजका। क्वेश्चन नंबर 4, कार्तिक उराँव एका पिंजका नू बरदस। कार्तिक उराँव एम्है 11 पिंजका नू बरोस। मा, मा, नामे पिंजका नू। कार्तिक उराँव एका पिंजका नू बरदस, नामे पिंजका नू। एम्है राइट उतारा रई नामे पिंजका, मतलब ऑप्शन D। Question number 5, फसी टुंगरी एका पिंजका तली तेंगा। फसी टुंगरी एका पिंजका तली तेंगा। A 11 पिंजका, B गोट पिंजका, C नामे पिंजका, D दरब पिंजका। एम्है सही उतारा रई C नामे पिंजका। क्वेश्चन नंबर 6 एरदत। शंख खाड़ एका पिंजका हिकी तेंगा। शंख खाड़ एका पिंजका हिकी तेंगा। A मनगुन पिंजका, गोट पिंजका, दरब पिंजका, नामे पिंजका। एम्है राइट आंसर रई D। एम्है राइट आंसर रई D मनो कालो। क्वेश्चन नंबर 7, गंगा एका पिंजका हिकी तेंगा। A 11 पिंजका, B गोट पिंजका, C नामे पिंजका, D दरब पिंजका। एम्है राइट आंसर, सही उतारा रई। एम्है सही उतारा रई C नामे पिंजका। नामे पिंजका। क्वेश्चन नंबर 8 एरदत। नेतरहाट परता एका पिंजका हिकी तेंगा। A दरब पिंजका, B नामे पिंजका, C 11 पिंजका, D गोट पिंजका। एम्है सही उतारा रई B नामे पिंजका। क्वेश्चन नंबर 9 एरदत। खद्दर एका पिंजका हिकी तेंगा। खद्दर। A गोट पिंजका, B दरब पिंजका, C 11 पिंजका, D मनगुन पिंजका। एम्है सही उतारा रई C 11 पिंजका। क्वेश्चन नंबर 10 एरदत। परता एका पिंजका हिकी तेंगा। परता एका पिंजका हिकी तेंगा। A गोट पिंजका, B दरब पिंजका, C मनगुन पिंजका, D 11 पिंजका। एम्है सही उतारा रई D 11 पिंजका। क्वेश्चन नंबर 11 एरदत। मन एका पिंजका तली तेंगा। मन एका पिंजका तली तेंगा। A गोट पिंजका, B दरब पिंजका, C 11 पिंजका, D मनगुन पिंजका। एम्है 11 गही एरा एन्देर मनो कालो? C 11 पिंजका। 11 पिंजका। क्वेश्चन नंबर 12 एरदत। आलर एका पिंजका हिकी तेंगा। आलर एका पिंजका हिकी तेंगा। A दरब पिंजका, B बऊ उइजी पिंजका, C triple उइजी पिंजका, D 11 पिंजका। 12 गही एम्है सही उतारा मनो कालो D 11 पिंजका। क्वेश्चन नंबर 13 एरदत। मेतर एका पिंजका हिकी तेंगा। मेतर एका पिंजका हिकी तेंगा। A गोट पिंजका, B 11 पिंजका, C दरब पिंजका, D मनगुन पिंजका। एम्है सही उतारा मनो कालो 13 गही B 11 पिंजका। क्वेश्चन नंबर 14 एरदत। नड़ी एका पिंजका तली तेंगा। नड़ी एका पिंजका तली तेंगा। A गोट पिंजका, B मनगुन पिंजका, C नामे पिंजका, D दरब पिंजका। एम्है 14 गही सही उतारा मनो कालो B, नड़ी मनगुन पिंजका तली। क्वेश्चन नंबर 15 एरदत। कीड़ा एका पिंजका तली तेंगा। कीड़ा एका पिंजका तली तेंगा। A नामे पिंजका, B गोट पिंजका, C मनगुन पिंजका, D दरब पिंजका। एम्है सही उतारा मनो कालो C, मनगुन, C मनो कालो मनगुन पिंजका। क्वेश्चन नंबर 16 एरदत। एम्बा एका पिंजका हिकी तेंगा। एम्बा एका पिंजका हिकी तेंगा। A मनगुन पिंजका, B नामे पिंजका, C दरब पिंजका, D गोट पिंजका। तो इदी गही नम्है सही उतारा मनो कालो A मनगुन पिंजका। क्वेश्चन नंबर 17 एरदत। लूर एका पिंजका तली तेंगा। लूर एका पिंजका तली तेंगा। A दरब पिंजका, B मनगुन पिंजका, C नामे पिंजका, D गोट पिंजका। नम्है सही उतारा मनो कालो 17 गही B, मनगुन पिंजका। क्वेश्चन नंबर 18 एरदत, सोना एका पिंजका हिकी तेंगा। सोना आद बेडरना वाला सोना मा, ऊ नाम अतदत मा, सोना चांदी, आद सोना। तो सोना एका पिंजका तेंगा। A दरा पिंजका, B Gera पिंजका, C मनगुन पिंजका, D गोठ पिंजका। नम्है सही उतारा मनो कालो A दरा पिंजका। क्वेश्चन नंबर 19, इसुंग एका पिंजका तली तेंगा। इसुंग एका पिंजका तली तेंगा। A मनगुन पिंजका, B दरा पिंजका, C Gera पिंजका, D गोठ पिंजका। नम्है सही उतारा मनो कालो 19 गही B दरा पिंजका। तब अब एरदत लास्ट क्वेश्चन एम्है अंतिम रई। क्वेश्चन नंबर 20, जतरा एका पिंजका हिकी तेंगा। जतरा एका पिंजका हिकी तेंगा। A गोठ पिंजका, B मनगुन पिंजका, C दरा पिंजका, D Gera पिंजका। इदी गही नम्है सही उतारा मनो कालो A गोठ पिंजका। जतरा एका पिंजका तली तो गोठ। नम्है सही उतारा मनो कालो A। इदी गही और क्वेश्चन मतलब रई, एन नेला नन्तोन और तो इन्ना इन्दम उइदन उयन नेला पिंजका ती और क्वेश्चन ओन्द्रो। तो एकासे लग्गिया संगी बगर तेंगके कमेंट ननके, लाइक, सब्सक्राइब एंड शेयर ननके बढ़िया लगोत। और अगर कुछ गलती सलती मनो होले अदिन हूँ तेंगके कमेंट नना तरी। और एकासे लग्गिया अदिन हूँ तेंगके।